हालेलुया हालेलुया बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन हालेलुया हालेलुया म्हज्या मोगाच्यानो 1.5 घंटो ह्या सुवातेर विशेष आराधना आसतले हालेलुया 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 जुवा प्रमाणे शुभ वार्ता 21 ओळ 8:30 उतार आमकां अशें म्हणटा की जेजू प्रत्येक नथानेलाक म्हणटा की हांवें तुका पळयला हांवें तुका पळयला हांवें तुका पळयला हांवें तुका पळयला पळयला आमचे कश्ट आमचे दुख आमचे अस्कतकाय आमचे उणेपण आमचे इराराय सगळे जेजून पळयला कोणे पळयला जेजून पळयला त्या खातीर कंटिन्यू आराधना करया स्तुती करया आमचो ताळो उक्तो करया आमचे तोंड उक्ते कंटिन्यू स्तुती करया स्तुती करता करता आसतना एक दैवी सकत कित्याक मलाकी चॅप्टर 3:20 म्हणटा की ताच्या किरणान भलायकी आसा कोणाच्या किरणान भलायकी आसा जेजूच्या कोणाच्या जेजूच्या जेजूच्या किरणान भलायकी आसा कित्याक ती भलायकी आज आमी अनुभव करूं आज ह्या सुवातेर आयला त्या खातीर रोमाकाराच्या पत्रांत 5:5 उडोतन आयकले उतर जो आसा बरवसो आमकां निराशी करिना बरवसो आमकां निराशी करिना निराशी करिना हालेलुया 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 असलो भरवसो घेवन आज आमी आयला हांवें सुवातेर सकाळी तो देवाचें चित्र आयकते आसा येवकरिस्ताच्या मिसाच्या बलिदानाद्वारे उंड्याच्या रुपार जेजूक आमी सेवल्या तसो जेजू ह्या वेळार पवित्र उंड्याच्या रुपार ह्या सक्रामेंतान जेजू आलतरे हजर जाते आसा छोटे ब्लॉक जाला जेजू आज मुक्ती करतलो मुक्ती करतलो मुक्ती करतलो आज काळान झाडाय भरून गेला की दुखेस्त आसाय की कोण मुझ्या आदाराक येता कोण मुझ्या आदाराक येता जेजू आमी कोणा सरशीन वेचे तुझ्या लगे असं उतरा ती सासणी जिविताची तुझ्या लगे असं उतरा सासणी जिविताची आमकां सोडो तुझ्या मात्र साध्य आसा तुझ्या मात्र साध्य आसा खंय असं ते मागते रावा खंय असं मागते रावा एका बाबाची एक साइड आसा जायते कष्ट पडते आसा चलोवंक तुका तू भिया नाका जेजू तुका घटाय दिता आसा 4th स्टेज कॅन्सर आसता बाबाक जेजू तुका भिया नाका 2 दीस आसवत येवन आसाय तुझ्या पिढे जेजू वखत जेजू वखत जेजू वखत वैजान जायना म्हणला जेजू असाध्य म्हणले इम्पॉसिबल म्हणले कांयच तू पातये ते जेजूचे पातये त्या खातीर जेजू म्हणटा मारता मारता जर तू आज सत मानशील जाल्यार देवाची महिमा तू पळयते देवाची महिमा हांगा असले हजारो भाव भयणानो देवाची महिमा जेजू क्रिस्ता द्वारे आज तुम्ही अनुभव करू शकतला तोंड बंद करून कोणेय बसना कोणेय तोंड बंद करून उभे राहू नका तोंड उगते जेजू आराधन करते राहू डोळे दापा डोळे दापा डोळे दापाने आराधन करा दोन्ही हात वयर बरा आता जेजू सांगा वळा जेजू सांगा वळा Oh Lord Jesus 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 आराधन म्हणा ओ नित्यच म्हणा आराधन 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 येवकरिस्ताचा जेजू आराधन करा सोडवंताला जेजू आराधन करा जीविताच्या सागर आराधन करा गुण करताना आराधन करा म्हणा आराधन आराधन पवित्र आत्म्याचे सकत तुमच्या देवावर येते असा वेळा सांगा वेळा आराधन रडोल जेजू सांग जेजू अवकष्टात आसा जेजू अवकष्टात आसा म्हाका सोडय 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 म्हाका सोडय
येवकर इस्तांत जेजू जेजू तुझ्या नावान मागता आसा हर एक वाईट संगत काळोखाची पदवी आत्म्याची शक्ती वाईट संगत ह्या वेळा कालवारच्या कुर्साच्या मुळा कालवारच्या कुर्साच्या मुळा देवसर अधिकार ना या जेजू तुझ्या कुर्सार मेला मोजा खातीर मोजा खातीर मोजा खातीर मोजा खातीर मोजा खातीर मोजा खातीर आराधन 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 सुड़का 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 आराधन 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 सामन्यातलो जीवन जालो सरकार सोडलो सरपटदा देवबाच्या उच्चार बसला कैता जिव्यांनी मेल्यांची मुसमी करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पदकाचे भोगसणे कुडीचे जीवनपण ससनाचे जिवीत आमेन आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमका येवं तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास चमका दी आनी आमी आमचे सुकलेल्या मोक्षितांव तशी आमची पदकां भोगोस आनी आमकां तालेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदा खंय पडना त्या स्वातर आसा ह्या कॅम्पसा भितर तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले हांव आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती संगता श्रेम ते स्तेव आनी स्तेव फॉर इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माय आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती संगता श्रेम ते स्तेव स्तेव फॉर इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माय आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान बरे करपी आमरलेले समिती संगता श्रेम ते स्तेव स्तेव फॉर इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माय आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन पानी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदां सर्वदा आणि आमेन आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू फरीपणापासून हांगा आसता जाण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलायन ऑफलायन ताची गरज तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सगळ्या सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कर कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आज जाण शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टांनी सकाळी तुवें म्हजे बसून आसा ह्या पावसाची जालारी तुझे बरोसो काकुती खातीर उलो मारते आसा दैवीक तेरसान भाग घेवन आसा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा
जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुमया आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची कोणाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरकपणा मोगाळा जेजू आमचे येस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्टतल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळ्या युवा जना तुझ्या मुखार उबारता येसु म्या जेजू आयचे सायले सगळ्या युवा जना तुझ्या दैवी सक्तेन बर तुझ्या कृपेन बर तुझ्या दैवी सक्तेन बर अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वतरा जेजू ख्रिस्ताची खून आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरकपणापासून मोगाळा इष्टा जेजू या सगळं सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो नाय आमकां जणकला तुवें आशिर्वादीत केलाय बेस्तांवांनी बरलय पाडचे आमचे भयण आशिर्वादीत कर आमकां राखून व्हर सांबाळून व्हर फाल्यां परतून सुटसुटीत कर ह्या सुवातेर तू आमकां घेवन ये सुम्या तिनी दिसा तुझ्या मोगाते आमचे काळीज लास म्हणून ह्या वेळार तुझ्या लेपारातून मागता दोनी हात जाता जाला वैरुबारिया हांगासर जण एकला ल्हाना व्हडा पिडेस्ता गरजे वंता कितें गरजो घेवन येयला जेजू हे काकूती ते आमी समर्पिता तुजी काकूत वर्ती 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 जावन आसा सगळे कर्मलायट ह्या सगांक तुझ्या मुखार उबारता ब्रदर्सांक तुझ्या मुखार उबारता जेजू तांचे दयाळ दिश्टलाय आदार दी ताचे विसांव काम वर्त्या पदव्यान भरलेले जाऊ दे सगळ्या सगळ्या भक्तिकांक आशीर्वाद आणि बेसो आणि भर म्हणून तुझ्या परतून मागता जेजूच्या कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कर कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कर कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कर कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर निमाण्या बेसावा सगळी उभे रावा म्हज्या मोगाच्यान फाल्यां सुटेसो दीस ह्या 2 दिसा जायत्या लोकांक जेजून आपडला आमी हिलिंग्स मेसेज अनाउन्स करूं ना जाल्यार कोण जेजू लागीं आयला तो बिलकुल खाली येता वचूंक वचना आनी वेसो येना आनी आज तुमचो भावार्थ पावस आयल्यारी तुम्ही स्टील उभे रावला समया खंयची स्पिडा शेळ ताप तकली फटाफट खंयची स्पिडा तांकां हात लायना जावं दी तुज्या मोगान तांचे काळीज आज भरला मुझे जेजू तुजेर तांची नदर लावन ती रावला सुम्या तुजेर तांची नदर लावन रावला सुम्या सुम्या तुका आमी आराधन करता तुका आमी स्तुती करता तुका आमी वाकणटा ते जेजूक म्हणा म्हज्या मोगाचे न्हू तुजो मोग करता म्हणून दोनी हात जोडा नमस्कार कर निमाणे बेसांव घेया जेजून हर एकल्यांक ल्हाना व्हडा कितें मागल्यात तुमी प्राचित कर मागल्यात तुमी जेजून तुमच्या मागण्या आयकला जेजून तुमची मागण्या तुमचो भरोसो आनी घट केला म्हणावं व्हडा तळान सांगा आज कशे पावसात तुम्ही उभे रावला तुमच्या जिविताच्या कष्टात उभे रावा तशेंच
तुमच्या विरुद्ध कोणी उठवून दे तुम्ही स्थिर सुम्याला उभे राहा सांगा तुझ्या पायांतळा हांव रावता सदांच तुझ्या पायांतळा रावतलो तुझे वाटेना चलतलो तुझी सगळी हांव गायतलो त्याचे चपळा म्हणा वळा हांव फाटीचो सोना तुझ्या पायांतळा रावतलो तुझे वाटेना चलतलो तुझे संगी हांव गायतलो हांव फाटीचो सोना राईट हात वयर बरा तुम्ही पाठीवेचे पॉइंट सुरक्षित तरह जाऊ दे